ਕਿਸੇ ਕੇ ਚੂਣੀ ਲਿਓ, ਕਿਸੇ ਰੰਗੀ ਚੂੜੀ ਲਿਓ, ਰੰਡੀ ਕੋ ਲਿਓ ਕੇ ਚੂੜੀ ਵੀ ਲਿਓ, सतरंगी चूड़ी लियो के रंडी को भी लियो। हे के काली माता के सीताराम के आज मन यो एरो गिराक लगियो जावे कि मैं खुश सी हो जाऊं कि सुंदरी को मैं बोलियो हूं कि मैंने पैसो जाम मिलियो है, मेरे दुख दूर सब खत्म थी हो जावे है। एक चूड़ी लियो के चूड़ी लियो। अरे चाचा अतई। है कि क्या बोली हो? फुली अतई फुली। फुली लियो है? हाँ। देखियो ये पड़ियो तो है, ये चूड़ी भी पड़ी हो है, चूड़ी को नहीं लड़ी हो? नहीं नहीं। को लगी है? हाँ। देहो देहो। परा परा जल्दी। ये रंधी को भी पड़ी है तो बच्चों सच्चों को नहीं है? नहीं। मुझे न पानी दिया तू परा। ने को नहीं पवना भी हो? नहीं। कि की सिखियो है तने? हाँ, परा परा। यो पड़ियो है? हाँ, तू परा। है के गाल सुनी हो जावी है। हाँ, बुधा। के तारो छोहा तो मने कुछ को नहीं आखियो? नहीं। मारे वाले को नहीं? ना। तो कुट्टियो जावे जिम्मेवार तू लगियो है? हाँ। आवियो। यो भला यो हूं। अरे बागड़ी तुझी एतिरी मजाल मुंहिंजी माई जे नक में हथ विधो थी। दी त मां तोखे ॾिसां थो। अरे हिते छा थी करे तूं? ए कोको पाइण आई आहियां। मूंखे कॾहिं गिचे ते बि तो हथ न लाइण ॾिनो आहे ऐं बागड़ी जे अॻियां तूं नक कढी वेठी आहीं। मुंहिंजो नक कढे छॾियो थी। हल घर उथ। तूं अच कर। ऐं बागड़ी तुंहिंजो कमु कहिड़ो आहे हिते किचन में? एक मैं रोटी करियो हूं। पर रोज़ ईअं थींदे तो असांजे ॿारनि में हथ विझ। कि मैंने सेसार करियो है। ना तुंहिंजी मजाल करे कलमो पढ़ मारे। एक मने कलमो को नहीं आवियो। कलमो पढ़। को नहीं आवियो मने कलमो, मने कनो कलमो पढ़ियो ही को नहीं है। छो तूं मुंहिंजी माई खे हथ लातो? वहां मैं रोटी करियो जावियो हूं, क्यों कुछ जावियो है? सुभाणे मुंहिंजी माई तोखे चवे चड्डी पर त चड्डी पर आई रे। शर्म ईअं न थींदो। एक तने शर्म आवियो है, यो क्यों बोलियो जावियो है? कलमो पढ़ बस। मने को नहीं आवियो। त लांतीर जागो न पंहिंजे सामान जो पाण ख़्यालु कयो न। हाणे पाण सां गॾु मुंहिंजो बि मुंहुं कारो करायो आहे। सॼे ॻोठ जी बेइज़ती आहे लांतीर। मां ॾिसां थो छोरनि ॾे फोनियूं फेरायां थो, कयां थो सूबेदार ॾे फोन, पर आहे त गिला न। हाणे कहिड़े हयाव सां सूबेदार ॾे फोन कयां? छा चवां त बा हलंदड़ गॾो असांजो झलीमो चोरक आहे। या मारका पयो कुझु जागो, कुझु पंहिंजी इज़त जो ख़्यालु नथा कयो, मुंहिंजी इज़त जो त ख़्यालु कयो न। वरी माई छा थियो तोखे? वडेरा मां तोॾे आई आहियां दांह खणी। कंहिंजी दांह? मां अरे पंहिंजे मूंखे मुड़ुस मवालीअ जी मूंखे घर मां कढी छॾियो अथई। घर मां कढियई तोखे? हा, मवालीअ। हल मां। हुनजी मां बि मूंसां विड़े थी, उहो पाण बि मूंखे घर मां कढी सूरत बाहि ॾे कढियो अथई। तूं घबराए न, मां जो वेठो आहियां, उन्ही कढियो आहे, तूं मां वटि रही पओ न, बाक़ी असां ॻोठ जा चङा छा जाऊं। तूं हुन ॾे कॉल छो नथो करे? मूंखे घर मां कढी छॾियो अथई। कलमो क्यों चोरी पढ़वायो जावियो है? मैंने कलमो को नहीं आवियो। छो आहे सॼी किचन में? रोटी करियो हूं। रोज़ ईअं थींदी आहे, असांजी माइनि खे तूं हथ विझ। मैं रोटी करियो हूं। न, इहा कहिड़ी रोज़ आहे तूं असांजी माइनि में हथ विझ? हाणे माण्हू चढ़ू छुड़ायो है, ये कुटियो जावियो है। असांजे ॿारनि में जावियो है। छो? मैं रोटी करियो हूं। हा ॿुधा, तोखे कहिड़ी मज़ा आहे? रोटी करियो जावियो हूं। ए, रोए छो थी किरोद भरी? मुंहिंजे हूंदे तूं परेशान छो थी थिए? हूअं बि भॻल बहां असांजी हूंदी आहे। तूं हिनखे ॿधाए छो नथो? तूं वॾेरो जो आहीं, हिनखे ॿधाए छो नथो? मां हाणे बेइज़तो करायांसि थो। ॿुध, जे सफ़ा उन्ही मां तंग आहे त हिते रही पए, पंहिंजो घर थी। मूंखे छा थो हलाए थी? ए, नंबर यादि थी हिन मवाली जो। बचाई लियो मने, मने। बे बागड़ी हिते हिन गाॾे में चढ़े लाख, हिन मथे गाॾे में चढ़े को नहीं लाख। आवियो। तूं मने मारियो जावियो है। मैं को नहीं आवियो हूं। को नहीं आवियो हूं। तूं मने मारियो जावियो है। अरे हेठि लही मैं को नहीं आवियो हूं। ख़बर कयां, अॼु मां तोखे न छॾींदुमि। तूं असांजे ॿारनि में अची हथु थो विझे। हेठि लही आहे, मैं को नहीं आवियो। को नहीं आवियो। मिलाए ॾे नंबर लांतीर जो। अहिड़ियुनि शयुनि जो बि क़दुरु नथो करे, बाक़ी ॿियो कीअं धूड़ पाईंदो। नालो छा आहे हिन जो? मवाली। मवाली। सॼो ॾींहुं भंगा थो पीए। भला मां तोखे मवालियुनि ते बि बीठी आहियां। ڪنهن وري موالي جي ننڊ ڦٽائي آ. ڇا ڪيون موالي کي سمهڻ به نٿا ڏين ٿا. هليو ڙي موالي. ها حوالي ٻڌان ٿو ڳالهه ڪر نه. هي رن تو واري آئي آ دانهن کڻي لوسي تون هن سان هفتي هفتي ۾ ناجائزي ڪرين ٿو. ها وري توکي به ٻڌايو اٿس. هيڏي موڪلينس پوتي پارائي ويهارانس ٿو. هي ڌڪ ته ماشاءالله اهي بس ڪر بس ڪر مان بيس ٿو ڪيانس ٿو. ڀلو ٿي پنهنجو صحيح هل گهر سان. هي ڪورٽ تي چڙهي پئي مان رهايانس ٿو هتي ٽنگ ايندئي ابتو ڪري. اڙي موالي جي مار خبر نه چار بس هان بڪي جو بچاء ڪندو آن باقي سڄا ابزا تباهه ڪندو آن تباهه. اڙي حوالي تون سڄو ڏوهه هن جو آ هن کان ته پڇ نه. هن ڏي ڏوهه آ. باگڙي سان جيڪو آ سو پڇيس نه باگڙي وارو سين. اڙي باگڙي خيرات وٺڻ آيو هوندس نه پوء ڇا وٺين پئي باگڙي کان؟ چوڙيون پايان پئي. لعنتي ره چوڙيون پارائي پيو هاڻي باگڙي کي ڇا باهه ڏيندي ڇا آهي؟ مڃان اعتبار ناهي توکي هن تي. ماڻهو زال وٺي ته انهي تي يقين ڪري جان وري مٿئون گهر ويهه نه تون سڄو ڏينهن ڀنگ جي گهر آن. ها. اڙي کاري پاڻيء جا مڇر، مڪ هڻي ڪيائين نه وري پنچر، تون وري ڪروڌ ڀري جو ٿيو آن سڄڻ، تون آهين ڪير؟ ڀولو! بابا مان بودو خان، بودو خان وڏيرو ڳالهايائين ٿو ڳوٺ جو چڱو مڙس لعنتي ر. نه سڃاتو هي ڪلاڪ ڀونڪيو هان مان. وڏيرا ڪوتو خان، تون ته ابو آن، سائين آن، مرشد آن، آقا آهين، ها هاڻي ئي وڃانس ٿو سائين، هاڻي ئي وڃانس ٿو. تون مني ماريو جا به هي، مين ڪو نهي آيو. هي جلي مان ڏسان تنهنجي رشتي مان، ڏسان ٿو اڄ، ڏسان تنهنجي سندري مندري کي مان. مين هٿ جوڙيون. يا هٿ ٻاٿ مينون نهي جوڙيو، تون هيٺ لهي آ. الائي ڇا ٿو چئي باگڙي بڻا. هن لهي اچي ٿو يا مان اچان. مين ڪو نهي آيو، مين سندري کو بوليو هون، سندري کو بوليو هون. لهي آ. تمهاري روزي به خراب ڪريو هي، مني ڪٽيو ڪٽيو جاويو هي. ڪٽيو ڪٽيو جاوي هي مني. هيٺ لهي آ مان چوان ٿو هن سان لهي آ. مين اوئي يي ڪيا ڪريو هي ڪي کڏو کٽيو هي ڪي ٿنڀو گراويو جاويو هي اوئي مين مريو جائون ڪي خون ڳچي پڙيو هي مين توبه ڪريو هون توبه ڪريو هون. اڄ هيٺ نه لهندين مان ٿنڀو ڪيريندومانء. توکي نه ڇڏيندم باگڙي، اڄ تنهنجي مان هتي قبر ڪري هتي دفنائيندومانء، اڄ مان ٿنڀو ڪيريندم. اڄ اڄ ڪجهه به ٿئي مان توکي ڪاٿي ڇڏيان، جن ڇڏي ڀوت ڇڏي پر مان نه ڇڏيندومانء اڄ. اسان جي ننگن ۾ اچي نڪن کي ٿو هٿ لائي ۽ انهن جي ڪپڙن کي ٿو هٿ لائي. ها هي ڪاڏي ويو؟ شڪر هي ڀڳوان، شڪر هي ڪالي ماتا سيتا ماتا، مين بچي گيو، يو ماڻهو کو ڇتو لڳيو جاويو هي، ڪي من آج خون ڪريو، خون ڪريو جاويو هي. هي ڪاڏي ويو باگڙي ڀڻا، آسمان کائي ويو يا زمين کائي وئي، هي ويو ڪاڏي؟ ته اڄ مان هن کي ڏيکاريان ته مسلمانن جي ۾ ڪيترا داڻا آهن، ڪيتري همت آ. باگڙي هڪڙو ٿي خسيس ڪري اسان جي ٻارن جي نڪن تي ٿو هٿ لائي، وات تي ٿو هٿ لائي، چپن تي ٿو هٿ گهمائي. خون ڪريو جاوي ڪي من پتو چلي گيو ڪي سنڌي ماڻهو غيرتي زيادو غيرتي هي زيادو غيرتي هي غيرت بي آويو هي ڪي اهو من ڇوريو به جاوي من چڱو لڳي ويو ڪالي ماتا ڪالي ماتا من تني بچايو اور ڪن ڪونهي بچايو ماڻهو به ڪونهي ڇڙوايو بس ڪالي ماتا سيتا ماتا تني من بچايو مين بچي گيو شڪر ڪريو هون شڪر ڪريو هون مين يو به ديکي ليو ڪي سنڌي ماڻهو ۾ من نواز به هي ڪي وہ. اڄ مان هن باگڙي کي ڪونه ڇڏيندم هي ويو ڪاڏي. آيو ته ڪونهي من آواز نظر آوي هو ادھر ڪونهي ديکيو هون. اويو تو ڪونهي هي ڪي مني سمجهه اويو هي ڪي آواز لڳيو هي. ويو ڪاڏي اڄ مان هن کي نه ڇڏيندم باگڙي کي. اهو آواز تو اويو هي. ويو ڪاڏي اهو ته اڄ مان ڏيکاريان ته هن ۾. اي ڪالي ماتا.